जोहार। आइज 30, मैं सिलवांश टोप्पो सुशील असुर के कैमरामैन के साथ 30 अगस्त 2022 में बेलगाछी टी गार्डन में एक वेस्ट बंगाल आदिवासी खेरवार समाज सोसाइटी कर जे अगुवाई के मध्यस्थ यहाँ का जे यूनिट हैं, उमन ताराई और द्वारस के लिए कि आइज यहाँ गठन करल जाहे। तो आइज जे आदिवासी खेरवार समाज पिछड़ा अपने के कहलाते हुए, एक से पहले भी हमने मन इसका न्यूज़ दिखाई रही और फिर आइज मन ताराई द्वारस के लेके दियो संगठित अचानक आज जगह में भारी संख्या में जमात हुई हैं। तो आज हमने मन द्वारा से आवाल मेहमान से हमने मन जाने की कोशिश करो कि खिरवार समाज के विकास और उन्नति के लेकिन आज ताराई और द्वारस के काले जरूरत हैं, तो कि हमने मन जाने की कोशिश करो। तो हमारे सामने द्वारस कर दुर्गा दुर्गा पूजन बोलिए। तो ओकर से हमनी मन जाने की कोशिश करो कि आइज उमन की का ऐसा समस्या आगला जे कि उमन समाज के उत्थान कर लेकिन यहाँ ताराई और द्वारस कर विजिट करत हैं। जोहर। आज सरकार के समाज कोई भी हम कदम उठे जाएला तो हम कम संख्या में रह से हमार सरकार भी को सुनवाई नहीं करेला। इसलिए कोई भी सरकार के समाज में कोई भी कदम उठा, कोई भी हम मांग रहा तो जितना से जितना ज़्यादा संख्या हम दिखाई सकेला, हमने सरकार से वो काम, वो चीज़ हमने हासिल कर सकेला। तो ऐसे का समस्या है जे कि जो तुनी मन हासिल करे चाह, अभी तक तो उनके हासिल नहीं हुई है? देश कर आज़ादी से भी पहले 1857 में जे कि हमार सोसाइटी कर दुई भाई रहे, नीलम्बर शाही भक्ता और पीताम्बर शाही, अपना प्राण कर आहुति दे दिले देश का आज़ादी के कुर्बानी कर। लेकिन इमन के नाम से हमने टोटल टोटल बंगाल में गिन हमने कर जहाँ पे के चौपाई चौपाई, जहाँ चौराहे जहाँ है कि इनका, लेकिन एक स्टैचू बनाई चाहिए दोनों भाई के नाम से कि नीलम्बर पीताम्बर शाही भक्ता के नाम से। और हम अपन उत्तर बंगाल में हमार खेरवार भक्ता समाज का लेकिन हम एक चर्चा केंद्र भी लागी, चर्चा केंद्र भी सरकार हमें गोहर करीला। आइज तराई का द्वारस कर आइज बेलगाछी में तराई में स्थित आइज द्वारा से आए के यहाँ इस तरह से एक सभा रखल जाते हैं ताकि तराई और द्वारस मिल के जे खिरवास समाज कर उन्नति कर विकास कर सकबन। उमन आइज भी अपने आप के पिछड़ा महसूस करोत हैं और सरकार द्वारा जे भी मुहैया करल जाए, उ मन के अभी तक नहीं मिलो थे। एकर विषय में हमनी मन यहाँ कर जे उमन कर संचालक है can, उमन कर लेखक है can, ऊपर से हमनी मन जाने कर कि उमन सोच विचार रख के इस समाज के आगे बढ़ाए के लगिन किस तरह से अपन सोच रखोत हैं समाज की। सबको के जोहार। तो हमरे समाज के 2016 से ही कोशिश करे लागी कि अच्छा से अच्छा जगह में पहुंचा पा और 2016 से ही ये सब चीज़ के लेके काम वगैरह करल जाते। और हमरे लगभग अखन दुई ठो डिस्ट्रिक्ट तक सीमित रही, जैसे अलीपुर द्वारा जलपाईगुड़ी डिस्ट्रिक्ट। तो ये हमन कर बेलगाछी में, मतलब दार्जिलिंग डिस्ट्रिक्ट से, हाँ, इठो प्रथम मीटिंग होत है। और हमरे इस तरह से जैसे हमरे के सेक्रेटरी साहब कहलक कि हमरे के जे एक ठो आइडेंटिटी रहे वीर नीलाम्बर शाही भक्त और पीताम्बर शाही भक्त, ओकर जे स्टैचू, ओकर जे मांग वगैरह होवे करे के चाहेला कि और समाज जिस तरह से हमरे ऊपर चलाए कि बस ये चीज़ हमरे दार्जिलिंग डिस्ट्रिक्ट में भी चलाए कर कोशिश करत थी, ताकि जिस तरह से कुर्मी बोर्ड हो गलक, एक ठो तावंग बोर्ड हो गलक और इस तरह एक ठो बोर्ड कर भी हमरे सरकार से मांग करत थी। इस तरह से अभी देखो थे कि जो दूसरा जाइत मन कर अपना अपना वोट आहिन, वोट आने के बाद में उमन अपन जे जाति भाई आहे या फिर समाज आहे, ओकर उमन उन्नति करत हैं, लेकिन इस खेरवा समाज कर कोई उन्नति और विकास नहीं हो सकत है। से लिए आइज उमन बेहतर रूप से अपन समाज के उन्नति के लिए इस तरह से संगठित होई के तराई और द्वारा के जुड़ के उमन विकास चाहत हैं, सरकार से उमन मांग दागी रखे सकत हैं ओकर, लेकिन उमन मेजोरिटी बनाए के लगिन और अपन जे भी समाज में बुराइयाँ हैं, ओके दूर करे के लगिन, अच्छा से समाज के उठाए के लगिन उमन कोशिश करत हन। तो आइज हमनी मन, हाँ, तराई में स्थित हमार राजू दास से भी हमनी मन जाने के कोशिश करो कि जे आइज यहाँ अचानक जे रखल गेलक, तो ओकर विषय में हमने के विस्तृत रूप से बताई। हाँ, सबसे पहले तो इसके लाइफ के जोहार और पश्चिम बंगाल आदिवासी खेरवार डेवलपमेंट सोसाइटी के भी बहुत बहुत धन्यवाद। काले कि आज हमनी मने बहुत पिछड़े हो जाही और कास्ट कर मने सब आगे बढ़ जाते हैं, हमनी मने पीछे पीछे हो जाही। हमनी मने चाहल कि हमर समाज, हमर आदिवासी समाज और हमर खेरवार समाज मिल के ई सोच राखब कि हमर छुआ पुता के भी आज फड़ुआ करे पति तोरे कर कम ही चांस लगे। जहाँ से पढ़ाई लिखाई करब, वहीं उसे नौकरी भी पाए चाहिए। आज पंचायत हो, प्रधान हो, ब्लॉक हो, एसडीओ हो, सब जगह नौकरी उकरी है, लेकिन हमनी मन कर आदिवासी मन बहुत कम मात्रा में है। हमें भी पढ़ाई लिखाई करब, सिखाब, छुआ मन के अच्छा रास्ता में ले जाब कह के ही इस समाज के लेके आगे जाती। बहुत बहुत धन्यवाद। इमन अपन समाज के लेकिन अपन अधिकार चाहिए जे एक समाज में मिले के चाहिए, जे हर एक भारत के नागरिक के तहत भी बहुत सारा प्रावधान है। वो प्रावधान जे हर एक जाति के मिल है, उस जाति कर हिसाब से अपन खरवार समाज कर भी अपने मन उत्थान कर, लेकिन अपन जे पिछड़ापन अपने आप के महसूस करें। तो हमनी मन जाने के शकील की जे यहाँ आसपास जे बैठे हैं, उमन से भी एक दो जन से हमनी मन जानने के कोशिश करो कि उमन उनकर बीच में का का समस्या है। तो हमनी मन के सामने एक आयो मना है, उमन से हमनी मन जाने के रख कि जे तोहार इस क्षेत्र में या तोहार घर कर आसपास तो नी मन किस तरह से पिछड़ा महसूस करा? मन सब। सॉरी दा, एक हमार आदिवासी के एक खासियत है कि जे सबकर माइक के सामने बोले नहीं सकें। तो हमनी मन कोशिश करब कि कोई भाई मन से बात करके कोशिश करब। दादा, तोर का नाम? नाम तपन खेरवार है, फुलवाड़ी से। जोहार दादा। जोहार जोहार। तोर से हमनी में जाने खोजल कि जे तोनी में अगर समाज में तोनी मन अपने आप के किस तरह से पिछड़ा महसूस करो? पिछड़ा महसूस करे का मतलब हमने एक तो खेरवार कहबेल तो खेरवार हमने मतलब कोई चिन्हबे नहीं करन हमर जात के। ये कहे कि हमने एक तो संगठन बना थी, संगठन के कि मतलब सरकार से चाहे कोनो फैसिलिटी मिलेगी के। हाँ, मतलब यही हिसाब से मैं मतलब मीटिंग कर थी। सरकार से तोनी में के का नहीं मिले? का नहीं मिले मिशन की पता नहीं, मतलब कुछ भी ऐसे। हाँ, कागज पत्र मतलब का कि मतलब आगे जैसन कि हमर मतलब एसटी में जैसन कुछ कुछ कास्ट में जैसन भोक्ता मने एसटी में नहीं धराला, उनकर सिविल कास्ट में धराला। यह समस्या मन के मतलब कि उनके भोक्ता में खेरवार में एसटी में का नहीं मन, यह समस्या मन है। तो इस तरह से बहुत सारा ऐसे समस्या में से एक समस्या है कि जे उनका जे भी कागज़ पत्र कुछ बने के रहे या फिर और समाज के जे मिलो थे, उस तरह से नहीं मिलो थे। तो हमनी मन एक ठो माँ है जे सामने, ओकर से हमनी जाने की कोशिश करब कि माँ, तोर का नाम? मोर सरिता खेरवार, बेलगाछी से। बेलगाछी से। तो नीमन समाज कर का गठन करवा था या फिर कर था? हमें समाज कर गठन काले करो थे कोल से हमर छुआ पुता आज हमें मने समाज गठन नहीं करो तो आज हमें बहुत पीछे आई। हमें इतना तो जानत रहली कि स्कूल में जब एसटी पैसा मिलेला नी, तो हमनी के एखन जब एसटी बना के जाते छुआ पुता मने, तो कहेला एसटी हमें नहीं जानिल, एसटी तो नहीं नहीं होबा खेल। तो स्कूल में काले एसटी पैसा मिलेला? तो उसन अनुसार से तो हमनी कर एसटी ही धरई। तो हमनी कर एसटी कागज़ भी नहीं बानो थे और आज देखे के जाल से हमर आदिवासी खेरवार मन के कहे ना तो हमनी तो जंगली जाइत हका, लेकिन जब यह जंगली जाइत हमनी सब कोई के हमनी पोसो थी जंगली जाइत मने, तो हमनी कर काले एक समाज नहीं रही, एक गठन नहीं रही। आज एक गठन नहीं होए कर कारण से आज हमनी के सब कोई तुझ जाने ना, पीछे देखे ना, कोनो जगह जाइला एकले कोनो काम नहीं बनेला। तो आज हमें एकता रहो, एकता में ही ताकत है। तो एकता रहो और गठन रही तो आज हमें आगे जाके कोनो करे सकब और हमार छुआ पुता का रास्ता बनी और छुआ पुता भी उखे देख के सीखबेन और एक दिन गठन करके चलबेन। और एक एक जन से तो कोनो नहीं होल, लेकिन जब 10 ठो हाथ खड़ा हुई तो जरूर कोनो काम बनी। वही चढ़े हमने आज ई गठन करो थी और हमें समाज के आगे बढ़ाव को थी और हमने सरकार के भी जाने के चाहिए कि हमें हमें आदिवासी खेरवार समाज हमें इतना ही कह के हमें एक दो दल बना। बहुत बहुत धन्यवाद, बहुत अच्छा बात करलक। इमन कर मकसद है कि जे हमन भी समाज में आई, हमन भी यहाँ आई, उमन कर साथी उपस्थिति दिखाए खोजत हैं। तो इस तरह से आज जे यहाँ बटन लग तराई और द्वारा के लिए जे खेरवार समाज जे आज अपने संघर्ष अपनी जाति के लेकिन करत हैं, तो हमनी मन जितना भी संग आदिवासी मन हैं, इमन इस चीज़ के लगिन जागरूक हो। जितना भी खेरवार समाज मन है, एक दूसरे में सम्मिलित हो कि इस तरह से काम करो, यही चाहते हुए हमनी में आज कर जे रहे यहाँ कर जे समाप्त हो जाए। तो मोर दने से सबके, हमारे कैमरामैन के तरफ से सबके जोहार कहते हुए ये समाप्त करता हूँ। धन्यवाद।